ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಹಾಗೂ ಬಿಂದುಲೀಲಾ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸೌಂದರ್ಯ ಲಹರಿ ಶ್ಲೋಕ ಆರು ಧನು ಪೌಷ್ಪಂ ಮೌರ್ವಿ ಧನು ಪುಷ್ಪಂ ಮೌರ್ವಿ ಮಧುಕರಮಯಿ ಪಂಚವಿಶಿಕಾಹ ಮಧುಕರಮಯಿ ಪಂಚವಿಶಿಕಾಹ ಧನುಃ ಪೌಷ್ಪಂ ಮೌರ್ವಿ ಮಧುಕರಮಯಿ ಪಂಚವಿಶಿಕಾ धनुः पौष्पं मौर्वी मधुकरमयि पञ्चविशिकाः वसन्तः सामन्थो वसन्तः सामन्थो मलयमरुधायोदनरतः मलयमरुधायोदनरतः वसन्तः सामन्तो मलयमरुधायोदनरतः वसन्तः सामन्तो मलयमरुधायोदनरतः तथाप्येकः सर्वं तथाप्येकः सर्वम् इमगिरिसुते कामपि कृपाम् इमगिरिसुते कामपि कृपां तथाप्येकः सर्वम् इमगिरिसुते कामपि कृपाम् तथाप्येकः सर्वम् इमगिरिसुते कामपि कृपाम् अपाङ्गहत्थे लब्ध्वा अपाङ्गत्थे लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयते जगदिदमनङ्गो विजयते अपाङ्गत्थे लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयथे अपाङ्गत्थे लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयथे धनुःपौष्पं मौर्वी मधुकरमयि पञ्चविशिकाः दनुःपौष्पं मौर्वी मधुकरमयि पञ्चविशिकाः वसन्तः सामन्तो मलयमरुदायोदनरतः वसन्तः सामन्तो धायोदनरतः तथाप्येकः सर्वं इमगिरिसुते कामपि कृपाम् तथाप्येकः सर्वं इमगिरिसुते कामपि कृपाम् अपाङ्गत्थे लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयते अपाङ्गत्थे लब्ध्वा मनंगो विजयते पुष्पं मौर्वी मधुकरमयी पञ्चविशिकाः वसन्तः सामन्तो मलयमरुधायोदनरतः तथाप्येकः सर्वं इमगिरिसुते कामपि कृपाम् अपाङ्गस्थे लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयते धनुःपौष्पं मौर्वी मधुकरमयी पञ्चविशिकाः वसन्तः मलयमरुदायोदनरथः तथाप्येकः सर्वं हिमगिरिसुते कामपि कृपाम् अपाङ्गत्थे लब्ध्वा ಜಗದಿದ ಮನಂಗೋ ವಿಜಯತೆ ಈ ಶ್ಲೋಕದ ಅರ್ಥ ಓ ಮಂಜುಗಡ್ಡೆಯ ಪರ್ವತದ ಮಗಳೇ ಹೂವುಗಳಿಂದ ಮಾಡಿದ ಬಿಲ್ಲು ಜೇನು ನುಣಗಳಿಂದ ಮಾಡಿದ ಬಿಲ್ಲು ಕೇವಲ ಕೋಮಲ ಹೂವುಗಳಿಂದ ಮಾಡಿದ ಐದು ಬಾಣಗಳು ವಸಂತವನ್ನು ತನ್ನ ಮಂತ್ರಿಯಾಗಿ ಮತ್ತು ಮಲೆಯ ಪರ್ವತಗಳಿಂದ ಗಾಳಿಯ ರಥದ ಮೇಲೆ ಸವಾರಿ ಮಾಡುವ ದೇವರು ದೇಹವನ್ನು ಹೊಂದಿರದ ಪ್ರೀತಿ ನಿಮ್ಮ ಪವಿತ್ರ ಕಣ್ಣುಗಳ ಪಕ್ಕದ ನೋಟವನ್ನು ಪಡೆಯುತ್ತದೆ ಮತ್ತು ಏಕಾಂಗಿಯಾಗಿ ಇಡೀ ಜಗತ್ತನ್ನು ಗೆಲ್ಲಲು ಸಾಧ್ಯವಾಗುತ್ತದೆ ವೀಕ್ಷಕರೇ ನನ್ನ ವಿಡಿಯೋ ನಿಮ್ಗೆ ಇಷ್ಟವಾಗಿದ್ರೆ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಲೈಕ್ ಮಾಡಿ ನನ್ನ ಮುಂದಿನ ವಿಡಿಯೋ ನೋಡಲು ದಯವಿಟ್ಟು ನನ್ನ ಚಾನಲ್ಗೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿ ಮತ್ತೆ ಭೇಟಿಯಾಗೋಣ ಧನ್ಯವಾದಗಳು